स्टूडियो खिदरसराय। हेलो मैया बोलेंगे आगे मैया आगे कब से बताइयोगे ये पूरा देश लॉकडाउन हो गए मैया भेजनी का मैला हमके दूर पर देशवा सुन गे मैया भेजनी का मैला हमके दूर पर देशवा सुन गे मैया तभी लॉकडाउन होला देशवा सुन गे मैया भेजनी हमके का मैला पर देशवा सुन गे मैया आगे सब गाड़ियाँ बना से लड़ानी गे मैया कहानी की कमाई जो के आज के लिए हम सब कम सी करिए रेल वो ट्रेन वो न चलोगे बाबा दिल तो सरकार लाखों रे रुपया 1 रुपया हमानिन के मिलल न मैया दिलकम सरकार लाख रे रुपया 1 रुपया हमानी के मिलल न मैया साहब खाई गेलौ मिल के छोट काना नेतावा सुन गे मैया सब खाई गेलौ मिल के छोट काना नेतावा सुन गे मैया भूखिया से जा रहा हमार बेटा सुन गे मैया भूखिया से जा रहा हमार बेटा सुन गे मैया VIP रिकॉर्डिंग स्टूडियो खिदरसराय। सुननी सरकार सबके राशन दिलाई ले अमीर लोगवा हाथवा फैलाई VIP रिकॉर्डिंग स्टूडियो खिदरसराय। सुनली सरकार सबके राशन दिलाई अमीर लोगवा हाथवा फैलाई खाई तौ का गरीबन के भूखल बेटा सुन गे मैया खाई तौ का गरीबन के भूखल बेटा सुन गे मैया आगे भेजनी का मैला पहरा देशवा सुन गे मैया तभी लॉकडाउन होला देशवा सुन गे मैया आगे मैया अब 1 किलो अगर चौरा बाटा दाऊ 4 बीघा खेतिया वाला दौड़ल आवागे मैया गाय का टमाटर लहसुन गीत गाई नीरज लाल यादव के संगवा में आई गायक नीरज लाल सुनावे गीत गाई गायक टमाटर लाल के संगवा में आई ढुकलौ जब से देशवा में कोरोना वायरसवा सुन गे मैया ढुकलौ जब से देशवा में कोरोना वायरसवा सुन गे मैया तभी लॉकडाउन होला देशवा सुन गे मैया भेजनी का मैला पारा देशवा सुन गे मैया भेजनी का मैला हमके दूर पर देशवा सुन गे मैया भेजनी का मैला हमके दूर पर देशवा सुन गे मैया तभी लॉकडाउन होला देशवा सुन गे मैया भेजनी का मैला पारा देशवा सुन गे मैया VIP रिकॉर्डिंग स्टूडियो खिदरसराय।